फौजी कमांडिंग ऑफिसर के पास जाके न्यू बोल्या, अपणे इलाके की बात है, बाहर का को था ना, और कई न्यू कह दी फौजी ध्यान को लगाऊं बात को। कमांडिंग ऑफिसर के पास जाके न्यू बोला, "सर, मेरे को छुट्टी चाहिए।" बोला, "किस बात के लिए?" बोला, "जी, बहन की शादी है।" 1.5 महीने की छुट्टी दे दी। बोला, "ठीक है, 1.5 महीने की छुट्टी आपकी मंजूर है।" गामोली समझो, 5-7 कोस का एरिया का गामोली हो जा करीब करीब, वो भी पास खड़ा था। न्यू बोला, "सर जी, मेरे को भी छुट्टी चाहिए 1.5 महीने की।" बोला, "नहीं, किसी को नहीं मिलेगी, बस इसको तो जरूरी था, इसलिए इसको 1.5 महीने की छुट्टी दे दी।" तो बोला, "जी, इस आली भी कैंसिल करो फिर।" बोले, "इसकी तो बहन की शादी है।" तो बोले, "जी, मेरे शायद तो सही इसकी बहन की शादी।" तो बोला, "फिर तो तेरे को देणी पड़ेगी।" उठे तो अधिकारी का आगे तो कुछ नहीं बोले, बाहर लिकड़ता है मोटा गाळां की भरोटी बांध बांध धरनी शुरू करी। तै न्यू कतरा कही, तै न्यू कतरा कही। बोले, "यार, मैं के जनेत लेके आऊं सूं थारी, किते सगाई कर राखी, उठे ब्याह दियो, मैं आऊं कोनी, तू 1.5 महीना काट आ ना, मैं काट आऊंगा, के फर्क पड़े से?" मैं के सच्ची में आज बरात थोड़ी लेके आऊं। तो आप सुनो तो बहुत बढ़िया बात, आप इसका ध्यान करो तो बहुत बढ़िया बात ना, मेरे तो कम से कम याद रहती है। मैं कार्यक्रम के साथ साथ में उपदेश की बात बताते बताते भी बहुत सी बात बता दी सूं। मेरा भाई रमेश का, कलावड़िया रमेश का और मेरा कृष्ण डूडियाला का प्रोग्राम था 3 मार्च का, 13 मार्च का अगवाणा में, बिशनपुरा अगवाणा। तो मैं, दिनेश और मैं गया, जब वो सराहना करण लग गया कि मेरा भाई प्यारेलाल है, आज की तारीख में बड़ा विद्वान है, हरियाणा में ज्यादा कार्यक्रम। मैं न्यू बोला, "रे उरे गोपियां को भाई सूं मैं, उरे मेरी के बड़ाई करे है तो झज्जर में कर दे, पलवल में कर दे, हांसी में कर दे, हिसार में कर दे, उरे मन्ने साथ जा कुडालिया हूँ दिन को जाणे सैं।" बोला, "मन्ने एक दो बार फोन करया प्यारेलाल के पास, भाई के कर रहा है?" न्यू बोला, "भाई गळो काट्यो सै भाई।" फिर बोला, "फिर मैं बांह काटूंगो।" फिर बोला, "उसके बाद मैं गोज काटूंगो।" पब्लिक हांस पड़ी भाई, म्हारो काम सै दर्जियां को। फिर मेरा मौका दिया, प्यारेलाल से निवेदन, "भाई एक भजन भी सुणा।" बोला, "रमेश भाई, मेरा पैतृक काम है सिलाई करना, तो गळा भी काट ल्यां, जेब भी काट ल्यां, बांह भी काटणी पड़े है, पांचा भी काट ल्यां हाथ लगा। पर उसके साथ साथ मैं एक ऐसा इलाज भी करूं हूं जो ना तो डॉक्टर के पास, ना वैद्य के पास, ना होम्योपैथी के पास, ना बूझा झाड़ आळां के पास, ऐसा इलाज जाणता हूं मैं।" गांव वाळा कान करे, "बड़ो इलाज क्यां करण लाग गयो?" बोला, "फेर भाई क्यां का इलाज करया तन्ने?" मखा, "बड़सरी के पास का बिहारी लाल बाणिया मेरे पास गया।" न्यू बोला, "अरे मास्टर जी, स्याणो आदमी सै, म्हारे छोरो मोटो दोनों गूंठा मुंह राखै। कोई इलाज सै?" मखा, "हाँ सै।" "65 रुपया लागेगा, नारणा है कोनी बणेगो।" सेठ ने 65 रुपया दे के छोरा ने खिंडा दियो तड़के। मैं 40 रुपया को कपड़ो लियो नागर बाणिया कने, 25 मेरा सिमाई का काट लिया, छोरा की नेकर को नेप ले लियो। 22 इंच कमर थी छोरा की, मैं साळा की 24 कर दी। सारा दिन न्यू राखै, कतरा ले गूंठो। मगर ये इलाज जयपुर ताईं हांड्या था, कोनी पायो किते, कि वो तळन करते हैं, हळा कुल्ला बाहर ना आवे। इसा इलाज भी साथ साथ करूं सूं। धन्यवाद।